कार्यक्रमत सुथांलाक न्ह्याकेत जिं आखनपिन्त अनुमति कयाच्वना। थ्व अनुमतिपाखें चाहिँ नि थौंया नायः, थ्व सनागुथिया नायः भाजु, थ्व गुथि न्ह्याकेत यक्व खड्गीयात नं आसन ग्रहणया लागि इनाप यानाच्वना। अथे थन आसन ग्रहणया लागि। अथे पत्रकार साथीपिन्त नं थःथःया थासय् आसन ग्रहणया लागि इनाप यानाच्वना। थ्व नागना गुथि भवन, गुथि भवन भचा समितिया कमिटी च्वंपिन्त नं थथे बांलाः कि बांमलाः, झीसं ग्वाहालि यानादीपिं अनुग्रह इनाप यानाच्वना। नायः, प्रमुख अतिथि, अतिथिपिन्त चाहिँ नि ललितपुर महानगरपालिकाया प्रमुख सम्मान यानादीत इनाप यानाच्वना। अथे ललितपुर महानगरपालिका वडा नम्बर 20 या विशिष्ट अतिथि श्री चन्द्रलाल महर्जन। अथे जनप्रतिनिधि शैलेन्द्र शाक्ययात नं खाता पकाः काबीत इनाप यानाच्वना। अथे जनप्रतिनिधि भाजु अमर डंगोल। काजीबहादुर खड्गीयात नं खाता पकाः काबीत इनाप यानाच्वना। अथे बाजा गुरु हिरा काजी खड्गी। ग्वाहालि यानादीसां ज्यू। धन्यवाद। प्रमुख अतिथिका रूपमा पाल्नुभएका महानगर संरक्षक नगरपिता श्री मेर चिरिबाबु महर्जनज्यू, विशेष अतिथिका रूपमा पाल्नुहुने समाजसेवी विकासप्रेमी वडा अध्यक्ष श्री चन्द्रलाल महर्जनज्यू, अतिथिका रूपमा पाल्नुहुने वडाका निर्वाचित वडा सदस्यज्यूहरू मंगलदेवी नेपाली, शैलेन्द्र शाक्य, गीता महर्जन र अमर डंगोलज्यू। उपभोक्ता समितिमा रहेर काम गर्नुहुने सम्पूर्ण पदाधिकारीज्यू तथा नागगाँ टोलका टोलवासी, नागगाँ सनागुथिका गुथियारहरूमा मेरो न्यानो अभिवादन तथा ज्वजलपा नमस्कार। सर्वप्रथम 2080 साल नव वर्षको उपलक्ष्यमा सम्पूर्णमा हार्दिक शुभकामना। आज यस ऐतिहासिक नागगाँ टोलमा नागगाँ सनागुथिको ऐतिहासिक गुठी भवन उद्घाटन कार्यक्रममा यहाँहरूलाई उपस्थित गराउन पाउँदा हामी गौरवान्वित महसुस गर्दछौँ। 20 वडाका विकासप्रेमी वडा अध्यक्ष श्री चन्द्रलाल महर्जनज्यूको सक्रियता र विकास प्रतिको र पुनर्निर्माणबाट 20 वडा क्षेत्रलाई सम्पन्न गर्ने लक्ष्य अनुसार जुन भवन निर्माण कार्य सम्पन्न भएकोले यसले 20 वडामा समान रूपमा भएको विकास कार्य निर्माणको कार्य एक उदाहरणीय छ भन्दै यस मन्तव्य मार्फत उपस्थित सम्पूर्णमा स्वागत, स्वागत, स्वागत गर्दछु। धन्यवाद। सबैको जय होस् भन्ने कामना गर्दछु। धन्यवाद। महर्जनज्यू हरलक्षित गर्नुभएकोमा हामी सबै आभारी छौँ। यसरी नै हजुरहरूको माया र साथ अनि आशीर्वाद पाइराख्न पाऊँ। यस्तै राम्रा राम्रा कामहरू सबैजना मिलेर गर्दै जान सकौँ भन्दै मेरो यो सानो मन्तव्य यहीँ समाप्त गर्न चाहन्छु। थौंपट्टि थ्व भवन उद्घाटन जुन चाहिँ यानादीगु झी यानादीगु दु, थ्व चाहिँ तसकं बांलाःगु जुल। झी चाहिँ नि त्वाःत्वालय् चाहिँ नि न्ह्याथाय् त्वाः वंसां दकलय् चाहिँ नि गुथि छेँ धइगु दयाच्वनी। अले गुथि छेँ मध्ये नं झी नागालय् नं चाहिँ नि थ्व बांलाःगु भवन हे दय्कल। उकिया लागि चाहिँ नि झी वडा अध्यक्ष चन्द्रलाल महर्जनज्यूत ला यक्व यक्व सुभाय् मबिसें मगाः। छाय्धाःसा वय्कलं बजेट फ्यानाः हे चाहिँ नि झी थ्व भवन बने जूगु जुल। उकिं चाहिँ नि झी दक्व नागापिन्सं चाहिँ लाभान्वित जू धइगु चाहिँ नि जिं भरोसा नं कयाच्वना। आः नं वयां अप्वः नं बांलाकी धइगु चाहिँ नि जिं अझ भरोसा नं कयाच्वना। थ्व नागा त्वालय् चाहिँ नि थ्व जक मखु, भवन जक मखु, आः झीपिं थ्व बाटोघाटो निसें कयाः दक्वं चाहिँ नि न्हापा स्वयेबलय् चाहिँ नि यक्व बांलाःगु चाहिँ जिं नं ताय्का, छाय्धाःसा जिं नं थन न्हापा टाइम टाइममा जिं नं वयेका चाहिँ नि थन न्हापा जि सगरमाथा स्कुलय् वनेत जि न्ह्याबलें थ्व हे लँय् स्वयाः वनागु खः मला। सगरमाथा स्कुलय् न्हापा पाः यंकेबलय् नं जिं कयाः थन पुगु दु। पुगुलिं वयाः चाहिँ नि बांलाक वनागु चाहिँ नि न्हापांनिसें चाहिँ नि अनुभव चाहिँ जिं नं बांलाक यानाच्वनागु दु। व हिसाबं चाहिँ नि झी लगभग चाहिँ नि डेभलप चाहिँ नि जूगु चाहिँ नि बांलाक खने दु, 2074 साल लिपा। आः थ्वया लिपा नं चाहिँ नि चन्द्रलाल दाइनं चाहिँ नि थ्व अझ बांलाकी धइगु चाहिँ नि जिं चाहिँ अझ भरोसा कयाच्वना। मेगु पालय् नं चाहिँ नि थ्वयां अप्वः बांलाकाः चाहिँ नि गय् यानाः वनी धइगु चाहिँ नि, धइगु चाहिँ नि जिं तसकं भरोसा नं कयाच्वना। जिं थुलि जक धयाः चाहिँ नि थ्व चिचाधंगु न्वचु थन हे सुभाय्। धन्यवाद। समाजसेवी हिराबहादुर नेपालीयात नं अले झीगु माझय् मेम्ह छम्ह जनप्रतिनिधि झायादीगु दु। अले खादा नं क्वखाय्काः बित इनाप यानाच्वना। पुरातात्विक व सांस्कृतिक सम्पदात संरक्षण यायेगु ज्या झीसं याना हे वयाच्वनागु। थुकथं हे थ्व नागां त्वाःयात नं चाहिँ झी चन्द्रलाल महर्जनज्यूपाखें, वडा अध्यक्षज्यूपाखें समान रूपं 20 वडाय् दुने गुलि नं त्वाः दु, व त्वाःपिन्त छुं नं किसिमं भेदभाव मतसे समान रूपं विकास यानावनेगु झ्वलय् नागां त्वाःया उपरि थ्व विशाल भवन चाहिँ दय्केत झीपिं सफल जूगु दु। थ्व धयागु हे चाहिँ विकासया गति झीसं चाहिँ छुं नं किसिमं उपरि जातीय, वर्गीय, लैंगिक भेदभाव मयासें थ्व एकदम समान रूपं चाहिँ व्यवहार यानाः चाहिँ याना वयाच्वंगु विकास खः। अथे जुयाः 20 वडाय् दुने छुं नं किसिमं उपरि विकासया ज्याझ्वलय् चन्द्र दाइयापाखें जुन चाहिँ वय्कलं झी उपरि 20 व 21 वडा मर्ज जुइ धुंकाःया उपरि गति छुं नं किसिमं उपरि थ्व भेदभाव मयासें वय्कःयापाखें जूगु उपरि थ्व विकासया उपरि ज्या खः। अथे जुयाः वय्कलं विकासया ज्याय् चाहिँ जुन किसिमं पलाः न्ह्याका वयाच्वंगु दु, लिपा वइपिनि पिढीपिनिगु लागि नं थ्व थासय् च्वनाः चाहिँ नेतृत्व याइपिनिगु लागि नं छगू किसिमं उपरि उदाहरण जुयाच्वंगु दु। छाय्धाःसा नं विकासया गति थन पहुँच दुपिन्सं जक पहुँचया आधारं विकास याना वनाः चाहिँ छगू थासय् जक विकास जुयाः चाहिँ मेगु थासय् चाहिँ खिउँ सनाच्वनी। अथे मजुइमा धयागु विशेष चाहिँ दखल दुगु कारणं यानाः वय्कः चन्द्रलाल महर्जनज्यू, वडा अध्यक्षज्यूपाखें नाप विभिन्न दक्व जनप्रतिनिधिपिनिगु उपरि चाहिँ साथयापाखें जुन किसिमं उपरि विकास यायेत चन्द्र दाइ चाहिँ सफल जुल। थ्व विकासया कारणं हे वय्कः चाहिँ स्वकः स्वकः तक वडा अध्यक्ष जुयादीगु दु। छाय्धाःसा वय्कःके छुं नं किसिमं विभेद मदु। अथे जूगु जुयाः वडाय् नं विभिन्न किसिमं उपरि ज्याझ्वः जुयाच्वनी, विभिन्न किसिमं उपरि खँत जुयाच्वनी, वय्कलं गुबलें नं विभेद यानादी मखु। अथे जूगु जुयाः थ्व विकास तसकं हे चाहिँ बांलाक 20 वडाय् थ्यंगु दु। आः विशेष रूपं चाहिँ 20 वडाय् दुने विकास यायेमाःगु उपरि नं आः अप्वः मदये धुंकल। आः झीसं थुइत चाहिँ बांलाक चाहिँ धिसिधाक चाहिँ झीसं ल्यंका तयेगु व थुइत चाहिँ संरक्षण व संवर्धन यायेगु उपरि जक आवश्यकता जुइ। अथे धयागु किसिमं चाहिँ छु धाःसां नं चाहिँ आः झीसं थ्व भवन दय्के धुन। थ्व दय्के धुंकाः थ्व भवनत आः संरक्षण गथे यानाः यायेगु धयागु आकनपिनिगु उपरि काँधय् चाहिँ थ्व जिम्मेवारी दयाच्वनी। अथे जुयाः थ्व भवन दय्के धुंकाः लिपा थ्यंक नं चाहिँ छुं मखुसां नं 50-60 वर्ष तक नं चाहिँ थ्व भवनत थथे हे च्वंक चाहिँ बांलाक तयातयेगु जिम्मेवारी आकनपिनिगु जुइ जुयाः आकनपिनिगु न्ह्यःने चाहिँ छगू चुनौती दु। आः थ्व चुनौतीत गथे यानाः यंकेगु? जस्तै कि छगू पिढीपाखें काजीबहादुर दाइपिनि पिढीपाखें थ्व भवन बने जुल। आः थ्व लिपा हाकनं, थ्व लिपा हाकनं चाहिँ भवन दय्केबलय् थ्व हे सक्रियता आकनपिनिके दय्केमाल। आकनपिन्सं आकनपिनि थकालिपिनि उपरि थ्व कजंत चाहिँ लुमंकादी माल। आः लिपा हानं गथे याना वनी, थ्व भवन दय्‌के धुंकाः थ्व भवनत संरक्षण गथे याना वनी धइगु आखनपिन्सं चाहिँ आः चाहिँ विशेष रूपमा ध्यान दये माल। थुकिया लागि मेगु छगू समिति दय्‌के माल ला, छुं याये माल ला, आः थ्व रंग रोगन मेगु 10 वर्ष लिपा पुलां जुयावनी, थुइत मेन्टेन यायेगु तरिका न्हाय्‌काः विभिन्न तरिकात आखनपिन्सं चाहिँ याना वनाच्वने माली। थुकिया लागि नं आखनपिन्त यक्व यक्व शुभकामना व थुपिं खँय् चाहिँ आखनपिं न्ह्यःने वनादी धइगु जिमिसं चाहिँ भरोसा कयाच्वना। आः झीसं वडापाखें विभिन्न भवन दय्‌का वनाच्वनी, थुगु चाहिँ संरक्षण जुया मवन धाःसा नं थ्व चुनौती जुयाच्वनी। दय्‌केगु जक तःधंगु खँ मखु, थुइत चाहिँ संरक्षण याना वनेगु खँ नं चाहिँ तःधंगु जुयाच्वना। अथे जुयाः थुपिं कदमय् चाहिँ आखनपिन्सं चाहिँ कदम चाले यानादिसँ धइगुपट्टि चाहिँ जिगुपट्टि चाहिँ आखनपिन्त चाहिँ सुझाव सल्लाह दु। अथे जुयाः जि यक्व ताःहाकः न्ववानाच्वने मखु। आखनपिनिगुपट्टि त्वालय् थन जुन किसिमगुपट्टि चाहिँ विकास झी चाहिँ न्हाचः चाहिँ सचिनजीं नं धयादिल, महानगर नाप तसकं हे नजदिक लाःगुपट्टि त्वाः। अथे जूगु जुयाः महानगरय् दइगुपट्टि विभिन्न सुविधात कायेगुपट्टि आखनपिं वञ्चित जुयादी मते। मेयर साहब थन झायादियाच्वंगु दु। आखनपिं छुं नं किसिमं चाहिँ ल्यूने च्वनादी माःगु मदु, छाय्‌धाःसा झीगुपट्टि विकास समान रूपं मजूतले झीगु विकासया अर्थ मदु। अथे जुयाः चाहिँ समान रूपं विकास याये माःगु जुयाः आखनपिन्त नं चाहिँ विकासया झ्वलय् नाप नापं यंके माःगु जिमिगुपट्टि नं दायित्व, जिमित नं चुनौती दु। अथे जुयाः छुं नं किसिमं विकासय् आखनपिन्सं नं हस्ते याइबलय् हाँसिते यानादिल धाःसा जक चाहिँ थ्व विकासत चाहिँ सम्भव जुइगु जुयाः आखनपिन्त थ्व हे किसिमं चाहिँ जुझारु जुयादिसँ, चेतना तयादिसँ, विकास नाप सरसफाइ नं कयाः आः झीगु न्हापाया पुलांगुपट्टि अवस्थाय् चाहिँ च्वनादी मते धइगुपट्टि नं आखनपिन्त चाहिँ जिं सुझाव बियाच्वना। आः झीपिं विकासया गति नाप नापं हे वनी। 20 वडा आखनपिनिगु विकासया लागि सदां चाहिँ तत्पर दु, सदां साथ बीत तयार दु। आः झीत झी वडा अध्यक्षज्यू नं एकदम खालि जाति युज गरी मिसा मिजं। ठीक छ। जि न्हापा 14 साल चुनावय् त्याका वयागु उबलय् छगू जिं सन्दर्भ जोडे याये त्यना थन। जि थन न्हाचः धायेगु भोट फ्वंगु ला, भोट ला फ्वंगु खत। जि भोट फ्वंगुलिं धारे धायेगु खःसा अस्तव्यस्त मरु थ्व नायगां त्वाः। मखु ला। अले जिं थय्‌क खना। दक्के विकासय् ल्यूने लाःगुपट्टि हे जूसां नि थ्व त्वाः खना जिं। धात्थें धायेगु खःसा, धात्थें सत्य कसम धायेगु खःसा। व हिसाबं जूसां जिं पहिला प्रायोरिटी थ्व नायगांयात बिया जिं। थ्व लोटन सिया, लोटन सिया फुक्क याये धुंकाः अले जूसां झी देउलय् चाहिँ नि थ्व गुथि भवन, नासा भवन, व नं जिं स्वया, व नं एकदमै च्वय् हल्ले जुइगु, छुं हल्ले जुयाः चाहिँ नि मानवीय क्षति जुइगु चाहिँ नि अवस्था दुगुपट्टि भवन खः। तर व भवन दय्‌के धुंकाः इनाबलय् छुं बजेट विवाद पिहां वल अन। तर विवाद मवये माःपट्टि खः, जूसां नि गन थिचोमिचो छुं दु नं मखु। अय्‌सा चाहिँ नि जूसां नि छु सन्ध्याहार मभिल धाये साफ दुःख बिया छु। सन्ध्याहार मभिताया जिं, सन्ध्याहार मभियाः चाहिँ नि दुःख बिल। व भवन दय्‌केत, मखु ला। आः झीसं चाहिँ नि, वइत चाहिँ नि, बिस्तारै झीसं चाहिँ नि सहजीकरण यानाः चाहिँ वइत चाहिँ नि, आः झीसं निर्माण सुरु यानाच्वनागु जुल। अले थ्व जिं धात्थें धायेगु खःसा, झीगु थ्व बाः बही चपाः छाय् दय्‌के माल धाःसा, झीगु पहिचान हे थुके खः छु। झीगु बाजागाजा, अमूर्त संस्कृति, मखु ला। झीगु थ्व बाजागाजा, झीगु थ्व वर्तनी सनागुथि भवन, थ्व मन्त धाःसा, झीगु संस्कृति मन्त धाःसा, न्हनावन धाःसा, झीगु पहिचान हे गुमे जुइ, झीगु पहिचान हे दइ मखु। मखु ला। व जुइ हिसाबं नं झीसं थ्व भवन दय्‌के माःगु आवश्यकता खने याना जिं, छाय्‌धाःसा थन झीगु त्वाः त्वालय् चाहिँ नि, जस्तै मर्तनी महर्जन त्वालय् थःगु थःगु मर्तनी तौर तरिका चाहिँ नि, भजन दु, बाजागाजा दु, थन चाहिँ नि नायगां सुनां खड्गी समाजया चाहिँ नि हरेक मर्तनी ज्यूसां मर्तनी थन चाहिँ नि बाजागाजा आः स्यनाच्वंगु जुल। अथे जुयाः थ्व नं मन्त धाःसा झीगु पहिचान चाहिँ नि अथे हे मदयावनी धइगु जिं ताय्‌का। अथे जुयाः झीसं महानगरं नं चाहिँ नि उलि हे ज्यूसां मर्तनी छ्वत चाहिँ नि मूर्त व अमूर्त संस्कृति जगेर्ना याये माः धकाः झीसं वर्ष वर्ष थुइत चाहिँ नि बजेट नं छुट्याइना वयाच्वंगु दु, मेयर साहेब थन न्ह्यःने दु। वय्‌कलं नं चाहिँ नि तसकं हे ज्यूसां थ्व झीगु सम्पदा, झीगु चाहिँ नि मूर्त अमूर्त झीसं जगेर्ना याये मफुत धाःसा झीगु पहिचान हे मदइ धइगु चाहिँ वय्‌कलं चाहिँ नि यक्व हे धन्दा कयाः हरेक क्षेत्रय् देवालय, शिवालय, मठ, मन्दिर दय्‌केगु लागि नं झी मेयर साहेब चाहिँ नि आपाः आपालं ताःलाःगु दु। अथे जुयाः आः थ्व भवनया सन्दर्भ खँ ल्हायेगु खःसा जितः नं यक्व हे दबाब वः छु पहिला छकः। छाय्‌धाःसा थ्व भवनय् न्हापा चाहिँ नि खड्गी समाजया छगू अफिस च्वनाच्वंगु खनी, मखु ला। अले जितः चाहिँ नि मखुत यक्व प्रेसर का, नेतातय्‌सं नं हे काये जम्मा प्रेसर वः। तर जिं चाहिँ नि प्रेसर, व प्रेसर त जिं प्रेसर ठाने मयाना। छाय् थथे यानाबिल धाःसा गुगु चिज मतलब नि आः प्रेसर याःपट्टि खः, उइ थासय् दय्कूसां ज्यू नि सा। अन भवन दये दु। मखु ला, थन हे माःगु छाय् ले सा। मखु ला। जिगु भनाइ व का। अले जितः मतलब यक्व प्रेसर ले, जितः धायेगु स्वयां चाहिँ नि, छिकपिनि समाज खः। छिकपिनि मतलब खँ ल्हानाः चाहिँ नि, थथे चाहिँ नि सहजीकरण या। जितः चाहिँ छाय् मतलब थथे निकाः माःगु। त्यसमा थःथः तालय् नि, थःथः भवन दयाः नि, थःथः भवनय् जरुरी स्याले मिले मजू नि। मखु ला, व सहजीकरण मिले जूसा चाहिँ क्वथा छगू काल, छु फरक जुइ ले सा, जिं अथे जवाफ बियाछु। व जक नं जिं मतलब व जितः प्रेसर, व जिं प्रेसर चाहिँ नि, मतलब नि, जितः चाहिँ नि अथे ज्यंका स्वया। ज्यंका छिकपिनिगु चाहिँ नि थ्व मतलब नि तीन तला भवन चाहिँ नि निर्माण जुल। छाय्धाःसा झीगु थ्व मतलब नि थ्व भवन चाहिँ दयेन साथै झीगु चाहिँ नि छुं वावल ला कुसा कुइ थें तुं झीगु चाहिँ नि छाय् वडायापट्टि थाय् ला दत नि। मखु ला, छाय्धाःसा मतलब सुं नं सामुदायिक ज्या याः, सामुदायिक ज्या यानाः भय् यायेमाली, हरेक यायेमाली, मेथाय् छेँय् ज्या यानाः नि, मखु ला। व हिसाबं झीत चाहिँ थ्व भवन आवश्यक, झीत गुथित भवन आवश्यक जू थन याना, मखु ला। अथे ज्या चाहिँ नि, जिगु समय जि ताःहाकः नये, यो साइड चाहिँ यक्व हे, मेसाबी थ्व नवरा नं चाहिँ नि, थ्व नया जुल दु। यक्व चाहिँ नि अब बुद्धिजन ज्यू, थ्व बुद्धिजन नं चाहिँ नजिक थ्याः च्वंगु कारणं याना, यक्व समय जिं मकासे, व जिं धायेमाःगु चिज, जिं मतलब नि अब ताःहाकः जिं नवाये मखु, छाय्धाःसा माक्व चाहिँ नवाये खः। अब जिमिसं थौंकन्हय् नेतृत्व भाषण नं चाहिँ न्यने मवः मला, व चाहिँ नि न्यने, न्यने कपाः स्यायेगु, गुलि न्यने भाषण। मला, झीत ला भाषण स्वयाः नं चाहिँ ज्या माःगु खः नि सा। मला, ज्या जूसा का, अले भाषणया महत्व दइ। खालि भाषण यात ज्या याइ मखु, अले चाहिँ नि मरु गुनासो न्यनेमाल। अले ज्या, जिं चाहिँ नि अप्वः ताःहाकः, छिकपिनि ताःहाकः चाहिँ ई मकासे, हानं छकः थ्व उलि ज्याया प्रमुख जुइत यक्व यक्व, झीगु निमन्त्रणाय्, थ्व वर्ष झी नागः निमन्त्रणाय् झायाः चाहिँ नि वय्कलं चाहिँ नि, जिगु चाहिँ नि गु खः, झीगु विधिपूर्वक गु यायेमाःगु ज्या, रिबन काटायेमाःगु, थ्व वर्ष झी शिलालेख चाहिँ नि ओपन यायेमाःगु जम्मा यानादीगुलिं चाहिँ नि हानं छकः वइत चाहिँ नि छिकपिं सकल दाजुकिजा तताकेहेँपिन्त जिगु नमस्ते, ज्वजलपा। आः जिं खास उलि धायेमाःगु खँ ला छुं नं मदु का। झी चन्द्र, अन वडगाछी नगर सभासद पासापिन्सं थनया वस्तुस्थितिया बारे प्याक्क खँ कनादी धुंकल। अय्‌सा जिं उलि ताःहाकः खँ ल्हायेमाःगु नं मदु। हानं थौं अक्षय तृतीया का। जिमि पुज्यापिं देव चाहिँ थौं देवपुजा का। अय्‌सा छु छु धाये अले जम्सा। अय्‌सा भचा लिन मला। अज्ञा माथि आः थन 9 नम्बर वडाय् छगू झी थ्व भवन, छेँ, बिहारया चाहिँ छगू शिलान्यासया ज्याझ्वः नं दनि। अय्‌सा उखे तसकं यक्व फोन वये धुंकल। अय्‌सा दुरुं ब्वाँय् वनेमाःगु दु। आः दक्वसिबें न्हापालाक छिकपिं सकसित नं शुभकामना का। एकदमै। छाय्‌धाःसा थुलि थाहां च्वं, थुलि हेसी दु, थुलि धिसी लाः, स्वयेबलय् भम्चा थें च्वं छि। हला? छिकपिनि चाहिँ मतलब थौं गु छगू गुथिया रूपय्, हला, प्राप्त जुल। थुकिया लागि छिकपिन्त यक्व यक्व शुभकामना दु। नापं थ्व भवन दय्‌केत ग्वाहालि यायेगु लागि चाहिँ ताःलाःम्ह झी वडा अध्यक्ष चन्द्र निसें कयाः झी नगर सभासद पासापिन्त नं यक्व यक्व बधाई दु। छिकपिन्सं एकदमै बांलाःगु ज्या यानादिल। उकिया लागि छिकपिं सकसित नं यक्व यक्व बधाई नापं सुभाय् दु। आः थौं ला जि महानगरया मेयर, आः थौं निकः जुया, आः स्वकः जुइ मन्त का। वइतिनि, वइतिनि, क्या? मखु, जि मरु। संविधानय् परिवर्तन यायेमानि। अय्‌जुया, जि मेयर जुइ धुंकाः झीसं थथे देगः, गुथि छेँ, चपाः छेँ, व थें तुं पार्टी पौभात झीसं यक्व हे दय्‌का का। आः झीसं मंगलय् च्वंगु देगु तलेजुनिसें कयाः अन ख्वदाय् च्वंगु रुद्रायणी देगःनिसें कयाः बुंगय् च्वंगु बुंगद्यःया देगः, झी थन बालकुमारी मांया देगः, बस थुपिं थुपिं मेजर प्रोजेक्टया रूपय्, ततःधंगु ज्याया रूपय् झीसं चाहिँ ज्या न्ह्याकाच्वनागु दु। अले मेगु चिचिकःगु देगः दिगः ला यक्व हे दय्‌का का। हला? छगू खँ थ्व खःसा, मेगु खँ चाहिँ छु धाःसा नि झीसं थथे गुथि छेँ, चपाः छेँ, व थें तुं कयाः झी चाहिँ सदागुथि नं झीसं यक्व दय्‌का का। हला? अले नापं मेगु छगू महत्त्वपूर्ण खँ छु धाःसा नि, झीसं थन यलय् यक्व फल्चात दय्‌कूगु का। उखुन्हु छकः हिसाब यानाः स्वल, 150 गू थ्यन का। 150 गू फल्चा दय्‌के थ्यन। तर अके मध्ये झीसं बुँतय् च्वंगु समय फल्चा दु नि, सिके थाकुल का। व छगू दय्‌केत धाःसा तसकं मेहनत दु का। आः खला, आः जि नं बुँतय् च्वंम्ह, न्हापांगु फल्चा पुलांबलय् नं म्हस्यूगु फल्चा खः, अले च्वनाः गुच्चा म्हितू होला। अय्‌जुयाः व फल्चा चाहिँ दय्‌के माः धकाः सं जुयाः, हाः जुयाः। तर नापं च्वंम्ह व सहकारी छम्हं नं थुलि दुःख बिल, थुलि दुःख बिल कि न्हय्‌थाय् मुद्दा परे जुल। तर न्हय्‌थाय् नं त्याका हये जुइ। वनेमाःथाय् वन, अले पुलांगु पतिं तस्वीर छपाः दु। 23 सालय् कयातःगु तस्वीर। व तस्वीर यंकाः प्रधानमन्त्रीनिसें पिहां क्यने माक्वसित क्यना वयेगु का। अले छकः फोटो स्वल ला। अले ए, थ्व पुलांगु फल्चा खः का, दय्‌कि, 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 दय्‌कि धकाः चाहिँ दय्‌के बिया हल। अय्‌जुयाः चाहिँ व फल्चा चाहिँ दय्‌केबलय् गुलि मेहनत दु खः, मेगु 107 गू फल्चा दय्‌केबलय् उलि मेहनत मदु। झी चन्द्र थें तुं एकदम विकास प्रेमी वडा अध्यक्ष पासापिं दु, वडा सदस्य पासापिं दु, वय्‌कःपिन्सं चाहिँ मतलब अके जिम्मेवारी कयाः गुक्सिमं ज्या न्ह्याकल। जितः चाहिँ उलि बल परे मजू, तर अके लागि चाहिँ झ्यंगु बल परे। तर अय्‌सां ज्या बने जुल, एकदमै चिटिक्क च्वन, तसकं बांलात। अय्‌जूगु कारणं यानाः झीसं थज्याःगु देगःत, चपाःछेँ, फल्चा, बल्चा, ढुंगेधारात झीसं मदय्‌कूगु सुनां दय्‌की? झीसं हे दय्‌केमाः। थ्व जूगु कारणं यानाः थौं थन चाहिँ छिकपिन्सं थ्व मंकाः छेँ दय्‌कादिल। थ्व तसकं झां तुं सायद चन्द्रस्यां जि आपाः खुसी जुइ का। एकदमै बांलाः। तले थुंक स्वयाः नं वये धुन। टोयलेट नं वना धुन। एकदमै झां तुं ठीक छु। अय्‌जूगु कारणं छिकपिं सकसितं नं यक्व यक्व सुभाय् दु। आः जिं मेगु ताःहाकः खँ ल्हाये मखु। जिं थन यक्वसित म्हस्यू। जिं स्वयां थकुलिपिन्त नं म्हस्यू। अले 100 रुपियाँ क्वय् च्वंपिन्त नं म्हस्यू। वइसां आपाः क्वय् च्वंपिं म्हस्यू। अले दाइत म्हस्यू, वइत म्हस्यू। अय्‌जूगु कारणं यानाः थनया वस्तुस्थिति, थन चाहिँ थनया मतलब 40-45% न्ह्यः थनया अवस्था गय् खः, छु खः, झीगु चाहिँ मतलब उ टाइमय् चाहिँ छगू झीगु चाहिँ आर्थिक अवस्था गय् च्वं, व नं फुक्कं स्यू। छाय्‌धाःसा जिगु छेँ ला पुचय् तुं जुल नि मखु ला। अय्‌जूगु कारणं यानाः झी खँ ब्याः, खँ नं ब्याः, व्यवहार नं ब्याः। अय्‌जूगु कारणं यानाः आकनपिनि छुं नं पीर मर्का परे जुइबलय् छुं नं खँय् चाहिँ छिकपिनि चाहिँ मतलब दुःख कयादी, अथे चिन्ता कयादी म्वाः। चन्द्र दाइ दु, झी मंगलदेवी दाइ दु, वय्‌कःपिन्सं मयात धाःसा जि दु नि। का जिं थुलि हे धयाः जिं छिकपिन्त हानं छकः छिकपिन्त चाहिँ मतलब थुलि बांलाः भवनया छिकपिं चाहिँ विभिन्न किसिमं चाहिँ बाधा अड्चन वया च्वनीगु जुल। अथें तुं थन नं ज्याया भवन दय्‌केबलय् अथे बाधा अड्चन वः। झी चन्दाइनं नं कनादीगु जुल। अथे वया वइ, अथे बाधा अड्चन वया हे च्वनी। अले थौंयागु पति कार्यक्रमया झन्डै अन्तिम अन्तिम झी बिन्दु वयेगु जुल। अथे जुयाः चाहिँ नि थ्व क्वचाय्‌काबीत 80 सालया आकनपिन्त चाहिँ नि थौंया कार्यक्रम क्वचाय्‌कादीत थौंया पलना जि थनंसं बिदा। द्वं दुसा चाहिँ नि माफ यानादिसँ। जि थ्व कार्यक्रम थ्व माइकत चाहिँ नि जिन्दाबाद। चन्द्र महर्जन अध्यक्ष नुगलंसित धन्यवाद दु। सक्क थन वःपिन्त सकसितं धन्यवाद दु। आः जलपान नं दु। उमा झाना वना चाहिँ नि। व्यवस्था। व्यवस्था। कार्यक्रम।